अरे चश्मा। अरे भिलिया तोरे मरकरी के फ्यूजवा कैसे उड़ल रे? का बताई चाचा, हाले फिलहाल में आनहर भाई नहीं है, कुछ लौकते नहीं। अच्छा पड़ गई ना जवानी के चक्कर पे बुढ़ापे के लाठी। लाठी करने बा लाठी। हाँ का करे आइल हो? मालिक खातिर दूध लेवे आइल बनी। दूध? अच्छा जो अंदर जो दूध लेके आओ। जाते नहीं। अरे एने ना रे, ओने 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 जो चल जाई। सीधे जो चल जाई। हाँ जो अंदर। ए हमार सुगिया है? ए हमार भेलिया। आय हाय सारा दर्द दूर हो गई। एक बात बताओ, अपना बाबूजी के तू भैंसा के दूध पिलाओ ताड़ू का हो? मरखंडा जैसा इतना जोर से मरलो न कि एकदम हमार गाल लाल हो गई। भैंसा का दूध देला का? हमरा के दूध मिली कि ना है कि दूहे के पड़ी? हाय दैया, ज्यादा दूहे के मन करत हवा ना? हाँ ते संझा के आ जाई है दूहे खातिर। वो तो हम आइए जाइब। चाचा का भेलिया आइल बा? हाँ आइल तो बा, अंदर बा, दूध लेवे गइल बा। का भेलिया अंदर बा? अरे चाचा सब गड़बड़ सड़बड़ कर देलस तो भेलिया। बे बकचोनर कुछ ना गड़बड़ होई, वो अनर हो गइल बा। अरे वो अनहर सानर ना भइल बा चाचा। अरे चाचा भेलिया सब उल्टा सीधा कर दी। अरे तंगा बुलाई भेलिया के बुलाई। अरे कुछ ना ठहर जाओ, बुलाओ थानी। अरे बाप रे बाप। भेलिया ए भेलिया। हाँ भइल कि ना रे? भाईल तो आ जाओ बाहर। जा जा बुढ़वा पगला गइल बा। सुना दूध तो हो गई, सवेरे वाला बोनी करवाओ ना जल्दी से। दो ना दो। मजा ना आइल, एक बार और मजा आइल, लेकिन एक बार और बस एक बार। ए सुना है ने आवा फिर से आई। इतना सन्नाटा का है बा भाई? अरे हम बताओ तानी काहे इतना सन्नाटा बा? अरे चाचा हई देखा एकर गलवा पे ओठ लाली के निशान कैसे पड़ल बा? अरे हाँ? ये लाल लाल निशान कैसे पड़ल हो? अरे चाचा हमरा कितना जोर से खींच के मरनी है कि हमर गाल पे तार उंगली के लाल लाल निशान हो गइल बा। रवा के हमरा पे अभी विश्वास नहीं के तई चेलिया के गाल पे जोर से तमाचा मारी तो। अरे बाप रे बाप, मार देनी। रे दिखा अल्लाह देखा। हाय देखा एकरो लाल हो गइल बा, हमरो लौकता। भेलिया तो ठीके कहत रहल अरे हो। का ठीक कहता भेलिया। अरे ओकरा के कैसे पता कि हमार गाल पे निशान पड़ल बा? अरे छोड़ब ना।